यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। मिले तोरा से गेलियो भतारा बुझ गेलै रे यारबा मिले तोरा से गेलियो सैया बुझ गेलै रे भतारा बुझ गेलै रे सैया बुझ गेलै रे देख के मैसेज सबटा पोल खुज गेलै रे यारबा मिले तोरा से गेलियो भतारा बुझ गेलै रे डीजे सुमित सतीश डीजे सुमित सतीश डीजे सुमित भतारा बुझ गेलै रे प्रेजेंटेड बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी। त जखने फोन में लगेलिए लॉक ओकरा भ गेलै रौ सकू त मनसा के भ गेलै रौ सकू त जखने फोन में लगेलिए लॉक ओकरा भ गेलै रौ सकू त भतारा के भ गेलै रौ सकू त तोहर देलहा 4G मोबाइल काल फूट गेलै रे यारबा मिले तोरा से गेलियो मनसा बुझ गेलै रे डीजे सुमित सतीश डीजे सुमित सतीश डीजे सुमित सतीश भतारा बुझ गेलै प्रेजेंटेड बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी। लागैया छोड़ देतै हमरा कहैया चल जो तू नहीं रागे मोगिया चल जो तू नहीं लागैया छोड़ देतै हमरा कहैया चल जोगे नहीं रागे मोगिया चल जो तू नहीं तो हमर बापू दादा के पगड़ी आब झुक गेलै रे यारबा मिले तोरा से गेलियो भतारा बुझ गेलै रे डीजे सुमित सतीश डीजे सुमित सतीश डीजे सुमित सतीश भतारा बुझ गेलै प्रेजेंटेड बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी। त सुनिल लगबै कोनो उपाय दीही सैया के समझाई त दीही मनसा के समझाई रे सरोज लगबै कोनो उपाय दीही बिट्टू के समझाई त दीही सत्यम के समझाई रे राघव तोहरे रे करनवा सैया रुइ सो गेलै रे यारबा मिला तोरा से गेलियो भतारा बुझ गेलै रे भतारा बुझ गेलै रे सैया बुझ गेलै रे देख के मैसेज सबटा पोल खुज गेलै रे यारबा मिले तोरा से गेलियो भतारा बुझ गेलै रे। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।